Recording by Ma Music World. DJ Akhilesh Lohan ओइनी घरे तोहरा कुछो न कइनी तोहरे कहला का तो हाथ हम धइनी सुना ना ओइनी घरे तोहरा कुछो न कइनी तोहरे कहला का तो हाथ हम धइनी देखो ले भाई तोर बिगाड़ भइल बा तोहरे चक्कर में ये साली सारा हवा से मार भइल बा तोहरे चक्कर में ये साली सारा हवा से मार भइल बा DJ Akhilesh कोइनी न कौनो गलत मरले बारे फटाफट सुना आए हाय कोइनी न कौनो गलत मरले बारे फटाफट हमके नहीं धरा हो भाई से अपना डरा हो टेंशन से देह गइल घट थाना पुलिस आइल एफआईआर भइल बा तोहरे चक्कर में ये साली सारा हवा से मार भइल बा तोहरे चक्कर में ये साली ससुरवा से मार भइल बा DJ Akhilesh ऐती न हम तोहरा घरे लगलू तू ही तंग कहरे सुना ना हाय हाय ऐती न हम तोहरा घरे लगलू तू ही तंग कहरे राइटर अरुण कैले बाखुन स्वतंत्र सावन भी डरे जामुन जी कर राजन मुन्ना हार गइल बा तोहरे चक्कर में ये साली सारा हवा से मार भइल बा तोहरे चक्कर में ये साली सारू भाई से मार भइल बा ओइनी घरे तोहरा कुछो न कइनी तोहरे कहला का तो हाथ हम धइनी सुना ना ओइनी घरे तोहरा कुछो न कइनी तोहरे कहला का तो हाथ हम धइनी देखो ले भाई तोर बिगाड़ भइल बा तोहरे चक्कर में ये साली सारा हवा से मार भइल बा तोहरे चक्कर में ये साली सारा हवा से मार भइल बा Ravi Digital Recording Studio, Ganapi.